हमारे सुखदेव भिया भी है, अनिल भिया भी है, हमारे भगवान रो बबलू महाराज भी है। करतानी के अनुभवेरी वात, अनुभवेरी जे वात कच वोन शास्त्र कच। अनुभवेरी जे वात कच वोन शास्त्र कच, जे समजान कच वोन मास्तर कच, आणि जे केरी बापेर सांभळेनी वोन बस्तर कच। ते सारं भजनेर ई बस्तर कोण नव्हे जे आहे, काहीतरी वात ध्यानी माहिती आहे। जो जाणे भक्तीचा जिव्हाळा, तोची देहाचा पुतळा, पण भजन योग आपण उजळा, एम जागृत येणे भुतळा। कारण एक भजन म्हणून मला विषय मिळाला। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय, माधुरी की जय, जेतालाल भगवान की जय, तपस्वी रामराव जी महाराज की जय, गुरुवर पीरालाल जी महाराज की जय। जेर कोणा कोणा मै आवाज। भजन के, हा। जेरो कोणा कोणाम आवाज गो, जगेम आवाज गो। जरूर। चाहे वो मनक्या रो चाहे वांदर रो। हाव नी। कोण? वांदर। वांदर रो। वांदर काही वाईट छेनी। हा, हा। वांदर एमाई इतिहास लगन चले गे वांदर। हा, हा। कोण? नळ, नीळ। देखो, जामवंत तो आहे रे। वो रिचडीच। वांदर वात करत तो। हा, नळ, नीळ। वांदर माहिती, वांदर। हा। हो इतिहास करत तरी वाली सुग्रीव। हा। हो सगळे भाई र आणि पुन्हा हो जुडवा भाई र। वा। दोही चेहरा एकत्र करन हो रामेन ओळखू कोनी आहे। करता मारे रे राम जना बाण मारो, जना हार घाले लगाय ते। वा। सुग्रीवेर गळे में। हा। जना कोण के वो वालीन मारे। दोही मुंडो एक र। हा नी। वांदरेर इतिहास। जरूर। उच वांदरेर इतिहास। हा। वांदर कुळेर माय जन्म लेता है हनुमान, प्रत्येक तांडेम, प्रत्येक तांडेम देवाचं। वा, वा। हा, करतानी के जेर कोणा कोणाम आवाज गो, जगेम आवाज गो। प्रख्यात करन की हम पहिले कॅसेट सांभळतो तो मग भ्यार, सुखदेव भ्यार। हा। हा, चांगला माता। हा। तर की कुकणच काही बोलत भा। हा। हे जील कुकण काही चित्रच कुकण काही पहिले आता दिसावं नी। हा। विशेष वाटत। आज आपण मारो मग भाग्य समजू तू की हे लोकूर भजन तो सांभळू सांभळू पण देखरो छू। वा। साक्षात म्हणून भ्या करन बोलरो छू। एक पेक्षा भाग्य काय सर भ्या। हा नी। काय छे जतानी आवाज गेलो, तो जतानी आवाज सर्व काय। वा, वा, वा। प्रत्येक म्हणजे नावाची वाद छ। हा नी। पण कस वात वेरी छ, हा। आपण स्वतः डोरसाणो ज्यादा समज रे छा। बहुत ही गलत वात वेरी छ। डोरसाणो। आपण नानक्या वेरो। हा नी। साणेरी वात सांभळेरो, जरूर। आणि आदो साणो वेरो, डोरसाणो वेरची। वेरची। कस वात वेरी की गमे दिस आपण डोरसाणी। हा। कत जा रे हो? कत? म्हणून जाय रे मुंबईन। हा। म्हणून कधी 1000 रुपया। हा नी। तिकीट काढली देव 150 150 रुपयानी। हा नी। हा, 150 रुपया तिकीट। हा नी। रेल्वे तिकीट कमी रच। 150। हा, 300, 350 खर्च नाके रस्ताती। हा, हा। 500 500 बचत होई कमी। 1000 बचत। आपण गेला दादर येती कांदिवलीन जायचं। हा। नवरान भागता। हा। बेसन तो बेसगे, बाप जन्मेम कनाई बेटे कोनी। हा नी। केर वात करू तो अनुभवी वात करू तो अनुभवी खातरी नाही तो जिंदगीभर पोतरी। पोतरी, पोतरी। बेसन बेसगे। हा, हा। बेसन नंतर आप नवीन म्हणजे केर पामणो जर गो, बैठकेम जर चलिए तो एका झानू बेसी नाही। हा, हा। टीव्ही देखिए। हा। प्लास्टर देखिए, स्टाईल देखिए, आणि ते करतात। हे दोई बेसगे लो, डबाम देख रे, करे बाजूने बेटे कोनी। हा, हा। अरे, करे तू मस्त उचेर म्हटला सोयनचं, हा। बाकडा, हेटे बेसेनचं। जरूर। तर हा नजर जर घेऊन तो जंजीर येतो। वा, वा। के पण? जंजीर। किचेर जंजीर। हा। अरे, केला ई कशेर सर केला ई? हा, हा। ई तो लेजी प्रमाणे दिसारो केला लेजी। हा, म्हणे। ई कशा सार? हा। तो एक साणो मन क्या रे? हा। अरे, केला ई जंजीर का कसा? हा। काही अपघात वेगो, हा। काही डाको पडगो, काही गुन्हा वेगो, ई खिचे तो आवडी मोठ गाडी थांब जाव। थांब जाव। ठीक से करा, आपण खिचन घेतानी। अबे म्या जी काही खिचन फुकट सगाई करा, दंड से करा, 1000 रुपया। हा। दंड करायचं, आणि देखा नाही करा, आवडी रेल्वे थांबणार, के ताकद छे। देखा नी? हा। तर पिसा कते द्या? ताकन 500, मागन 500। खिचत नी दे हो। खेचत। खेचत नी दे। दोन साडे वात केलं ते वेळेला। दोन साडे। खेचत, दोन साडे पाय किती। खिचेन खिचले रेल्वे थांबते किती आहो। वा, वा। काय केला रेल्वे कोण थांबारो? हा। केला हम थांबारे। हा। का थांबारे? हा। का थांबारे? काही बात नाही। डोकरा भेटतो तो साळा सुरू करून क्या? हा, हो। सांभळत होतो। का थांबारे? तो केला ई डोकरा जैसे हम खिचे कोनी केला। हा, हा। हम जाणत के थाम खींचे करता। हा। पण ई डोकरा खींचो केला होते। आम्हाला थांबवण्या खींचो। तो कला बरोबर आम्हाला कोईला तू खींचो ना, डोकरा नाम जर हानूच छेनी केला, हानूच केला, केला आपण डोकरा खींचो। हा। वो पूरा आधार कोई छेनी। हा, हा। हे दोई जण डोकरा वाकडा बेटे। वा, वा। पण डोकरा काढला ना, हा। तू खींचो काय? हा, बाई। हा, हा। ओदी थाम कोई छेनी। हा नी। काय खींचो? काय कारण? हा। काय खींचो? काय केला, मार 1000 का चोरी चले गे। हा नी। कोण को? डोकरा। अन कत छ? 500 एकच, 500 एकच। रोड सावा पण आपले दिले पाव। दिले पडतो। हे सर अनुभवी खात्री छ। वा, वा। हे नावाजी लोक नाम छ। अनुभव वात छ। वा। करताय की? हा नी। भारतेरो राष्ट्रपती अब्दुल कलाम। भारतेरो राष्ट्रपती अब्दुल कलाम। शास्त्रज्ञ बडो शोधकारो अनुभाम। नाने मोठे लोक ओन करे सलाम। भारतेरो राष्ट्रपती अब्दुल कलाम। वा, वा। ई स्टेज हिंदूरो छ। हाव नी। वैष्णवी सांप्रदायिकेरो स्टेज छ। हा, हा। मुसलमानेर नाम जर काही गरज छ काय आता, हम काही केले बी। पण मनक्या असो र, मनक्या असो र, हा। की आज ओरे भरोसे बापा भजन बोलरे छा। जरूर। अधिकार ना रे भारतेन। वा, वा। ये आपणे देशेन अधिकार ना रे अनुभाम बनाय। हाव नी। उजेती ग्रह भरेच। हा, हा। अमेरिका वाले कोण काही बनावट काही करता नाही। हा, हा। पण आपणे कन अनुभाम ना र। जरूर। आपणे पाकिस्तान मा चमकारे थे। हा, हा। पण वो टाइम है ना, वो अब्दुल कलाम बोलाय। हाव नी। ओर नाम आपण ले रे। हा, हा। भारतेरो राष्ट्रपती अब्दुल कलाम, वा, वा। शास्त्रज्ञ बडो शोधकारो अनुभाम, हा। नाने मोठे लोक ओन करे सलाम। मुस्लिम हेतानी राम राम, भजगोन जगे नावाजगो। आजी नावाजी हे लोक नाम कुठं तमेन ना। हा, हा। बाकी काही करावं काय ते आपल्याला आहे नाही बोलरा। हा, हा। पण जे समाजामध्ये करगे लोक। हाव नी। प्रेमदास तुकाराम कवी बाबूलाल। हे समाज व्यासपीठ तयार करन दिने। अरे वा। जुनी चाले पाहिजे, नवीन नाही। हाव नी। हे लोक जरूर उतार आपले। वा, वा। हे प्रेमदास तुकाराम कवी बाबूलाल, अनिल भ्या कारो भळा क्लासिकल चाल, त्याने माई लेक गीत प्रेमेती गाल। हे प्रेमदास तुकाराम कवी बाबूलाल। वा, वा। हेंदूर आंगेर कवी भेटते हो जुने भजने वा। हा, थोडी नंगारा। थोडी। पण मातो नंगारा और पाली र लोखंडे। हा। देखा था आपण देवळे में? अच्छा, अच्छा। पाली लोखंडे। हा। कातडो हाल्या आणि भेजो मनक्या। क्या? आब। हा। पाली लकडार छ। हा। ओन कपडा नाही जाऊ, पान छ, हा। भांगडीर कातडेर छ, शेळीर कातडेर छ, हा। पण भेजो हाल्यार छ। मनक्या छेनी रे, हाल्यार छ। कारण त्यो नंगारान जर पग लागो तो आपण धोपते ते। नि यो पग देन गटो छ। आणि सेवा भायान बोला रे, सेवा भाई, आज सेवा भाई, आवाज तर काही, तो पण लात देन गटे तो तम बेटा। जे हाते विनाच सांप्रदाय किंवा रच विना रच, पहिले पण धोकत नानक्या होता, मोटरून पण हाते म्हणत। 60 किलो वजन निघालं। उच। का बदल येगो? हा, हा। जना छोरा तांडेम जन्मेन आयो। वा, वा। बाळ जन्मेन आयो। हा। जना हो रामप्रेम गुण के 4 वाजता पुजारीन केते ते बम the. Bomb the, bomb. Bomb देते ते। हा। ओ छोरा कानी सुवारा पड। हा। बमेम काहीतरी ताकद छ। हा। घरभर नगारा वाजलो तो बम देते ते। वा। छोरा जन्मेन आयो 20 वर्ष आम्ही मी देखो तू सांभळो तू। हा। ते सारं की बम देते ते। हा, हा। छोरा जन्मेन आयो ना। आज 20 वर्ष नंतर छोरा जन्मरोच, बम देरे कोनी, बम पिरेजन बम पळारेच। बदल। येती काळ बदल। वा, वा। ना आपण सेवा भायान दोष देरेचा। कारण की, हा। मारो सेवा भाया होटो आऊ, केरोच स्वर्गेती। आऊ तू केरोच सेवा भाया? हा। पण कारण सुन। हाव नी। मारो सेवा भाया होटो आऊ, केरोच स्वर्गेती। कोई आऊ र, कोई आऊ र कटाळो यासे भूतेरे वर्गेती। भूतेर वर्गेती। वर्ग 15वी ताणीच 12वी वेगी। Second year. Second year, first year, second year आणि फायनल। फायनल। वर नंतर वर्ग छे, वर नंतर वर्ग घेतो, भूतेर वर्गच। हा। करतानी येती बदल वेगो। हा? कोई शिकेच कोनी वर्गच नी। वर सारे गेला के हे लोक कवित्व देखली ना, भजनेर बात करू समाजे। हा, हा। प्रेमदास महाराजेरी चालत आज बी ध्यान देवळे पाजत, मोहनदास महाराजेरी। हा, हा। सुखदेव भजन सांभळन दे। हा। सुखदेव घर सुतोवी। जरूर। सुकेचा दिल्ली मुंबई कती बी आहे। हा। पण वोर भजन देवळे वाजरे सर। वा, वा। अनिल का कती बी आहे। हा, हा। देवळे वाजरे वाजरे पण रोजडा भरकान जंगले मध्ये गेले लोक। हाव नी। वो काम करे तो जागल करे तो। हा, हा। हो, लख लख स्वतः मातेन पागल करे, पण समाजेन जागल करे सो। कोण कस कवी। हा, हा। आणि गीते रचना देखे मुरलीवाळो महाराज बदुसिंग महाराज, हा। मराठवाड्यावर सर। ओर गीत रे। हा रे। ओर गीत चालू झाला सगळे। कारण टाकन न कुठून पानाचं वाटत। हो, ओर गीत रे। लढी लढी शेत गावाचं कुण गाय लढा। लढा आपण कळेनी। हा, हा। लढी लढी शेत गावाचं कुण गाय लढान। वा, वा। आंधारेरो चांदरेरो रिसाणो। हा, आणि किडा खागे लकडान, ते विषयवर अर्थ ते गोमा। केरो रिसाणो? आंधारे जर लकडा तोडे तो भिरुड खाईनी वन। हा, हा। पण पौर्णिमा हेगी, आणि लकडा तोडत जाऊन भिरुड खा जाव। वा, वा। देख तर्को भेजो। हाव नी। बहिणा बाई वो आई तर कविता फेल छ। हाव नी। छ नी? हा। मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोर। हा। किती हाकला हाकला तरी येते पिकावर। हा। कविता फेल छ। हा, हा। असं मन क्या। वो रचना आपल्याला कळेल। ऊच रचना हमारा साम किशन महाराज छ। हा। किशन महाराज कोल्हापूर, वो गीत। हा। गोळ नाकन हुई गलवाणी। हा। साखर नाकन कोनी? गोळ नाकन। गोळ नाकन। हुई गलवाणी। गोळ नाकन हुई गलवाणी, पाणी किदो ओरो काम। पाणी सोय काम हेनी। हा, हा। गोळ नाकन हुई गलवाणी, पाणी किदो काम, सामळ घोडा, हा। तारे भेजेन लढा, हा। तर हाते पर फर भोवरा, वसो धरे भगवान, श्री ज्ञानेरो धडा। वा, वा। ई कविता। ताकद आहे तो खाये पण। जरूर। कनाव ताकद? खाये। ना आपण गोरमाटी वाया कराता। हा। छोरा वाया कराता। हा। कराता नी? हा। ऊ 22 वर्षातच। हा। 20 वर्ष ताणी म्हणून आद्रिक जर टोपरे करी काकू याडी एक कान फुटी मेलतच। वा। पण आप नेमका 15 दिन वाया असत 1 किलो टोपरो लागतच बोलता। आता बदल। कताई के ताकद आहे तो खाये प, हा। स्वर मळीये गीत गाये। गाये प। अंकर दर्शन। बचिये परसण। चालन तीरथ जाये प। स्वप्न आहे तो सोये प। वा, वा। अन धोळो हिय कपडा। धोये प। राम खादो रामफळेन। वा, वा। हनुमान खादो नारळेन। लक्ष्मण बसगो भावे प। अंकर दर्शन पचविये परसण। चालन तीरथ जाये प। हे रचना आपणे गोरमाटी भेदोद व्याई। हा। रवींद्रनाथ टागोर जन गण मन अधिनायक जय हे, ई सुद्धा राष्ट्रगीत फेल तो हुड्यांग, भजने हुड्यांग। वा, वा। सोमत, सोमत रे। हाव रे। सोयेरी वेळ छेनी। काळेरी वाजी मोबत काहीतरी करलं सोयी। सोयी। अरे एक वेळा सोयी तो जगायवाळो सोयी छेनी। सावधानी भजन छे, हा। ठाकरे महाराजेर भजन छे। हा, हा। गोपीचंद महाराजेर भजन। कताई एक महाराज सीताराम महाराजेर भजन छे, समाजेर कविता छे। हा, हा। और मार कई कई बात गमागी रे कत देखू म। कत ढूंढू म। मार सद्गुरु सरीको हीरा। हीरा। गुरुजी आपणेन मंत्र दिनो, गुरु मरण चलगो, आपणेन ध्यान छेनी। हा, हा। तेन विचारीस करतानी के सद्गुरु सरीको हीरा। वा, वा। हे कविता छे। हाव रे। अनिल भार भजन छे, सुखदेव भार भजन छे। हाव रे। अनिल भार भजन बकम हजारेती छे, पेटी भरन छे। अमान रात मोरदार वा भाई भाई करू छू, मन एक भजन पाडती। हाव रे, पाडती नी, कडी बोलत भेट घराव। तार पेटीम छे यो भजन। हा? तार पेटीम भजन छे। हाव, ध्यान छे, ध्यान छे। हे एक एक कवी छे। अब हे भजन रेगे घ्या। हा, हा। आप भजन छेनी। आप छे। भजने तमासो छे, जिंदगी धूळ तमासो छे। वा, वा। आप काई छे? काई छे? अरे भजन रेगे बाई आवगी मुकाबला बाई।